आशीर्वाद देनी हो गीत के आओ है ने आओ है ने आओ एकदम हकीकत बात ओ गाना का हीरो हमार सतीश भैया खाली जागरण गावे लेकिन कबो कबो बढ़िया बढ़िया रोल भी करेंगे। कि हमारा जिंदगी के सिंगार हो और हमारा बगिया के बहार हो और हम तो हर एक कैसे भुला जाइए जान हो तो हमार समहुतियार हो। लइका कहता नए नए बियाह भइल बाटे मेहरारू आइल बिया लइका कहता सवाल पूछता पर मेहरारू से हालांकि ऐसा सवाल ना करे के चाहिए उस समय में जेकर बियाह नहीं के भइल अगर बियाह होई तो ऐसा कुछ सवाल मत करी हो। आज के लड़की ढेर तेज हो गई बड़ी से लइकवा कहता कि हमरा से शादी करके ससुरा में हिलू अरे सच तू बोला कुंवार में क्या कहिलू ताता हर में रहेगा कोई जब लड़का कहता कि हर में रहेगा कोई हाँ कोई लड़किया कुछ देर सोचले दिया सोचला के बाद कहती है लागता कि हमार लागता हमार बिहड़े मरद से पाला पड़ गिल बा। मेहरुआ कहती है कि राजा रहुआ के हे सैया जी रहुआ के कि राजा रहुआ के मजा कोई देले होई तब बुझी अरे हमारो से मजा कोई ले। अशोक भैया कहे गलती की न जाए अशोक भैया की बात निक लागेला वही भाव में रह दिया एकदम मिजाज मेरा मैनी भाव में तारा चारुआ के मजा कोई दे तब बुझी हमरो से मजा कोई दे तोहरो बारी आई एगो लड़का रहे चंदन जस चलहाक गोइल बार कटवावे सतीश भैया सुनी ना चंदन जस चलहाक लड़का रहे बार कटवावे गोइल नाऊ के हैं तो पूछा था कि ए ठाकुर जी बताएं कि हमारे कपड़ा में कितना बार बार तो नौगो तले चलहाक खोले कहले कि ए गुरु और अगवे गिरता गिनत रहेगी कितना बार बाटे गलती ना अनूप भाई की तरफ से 501 रुपये का पुरस्कार बा। अच्छा सतीशो भैया कहे बा सतीशो भैया कहे बा 250 हो जाए
सब कोई के बा ना, सब चीज में सब कोई के रही ना, ठीक है कि तहर नहीं हर में रहेगा कोई हाँ हाँ तो देखिए कहती है बाबू रे तारा चरहुआ के मजा कोई दे में होई सब आर्यन बाबू हमार बैठल बने, चंदन भाई बैठल बा, सब कोई तनी तनी एंजॉय करे के बा, लेकिन हेने हेने आओ, हेने आओ। अनूप भाई के हमार फेवरेट गाना एगो लइकावा कहता अभी नया रिलीज भइल बा गाना यूट्यूब पे मोरा म्यूजिक से। व्हाट्सएप इंस्टा फेसबुक पर करत रहू डेट हो तू ही नु बोलौलू रानी करे खाती भेट हो। तो लइकिया कहती है बाबू रे कि पहिले मिलन में घाटा तू लगा गइला हम डेट कैले रही जरूर तारा के बोलौले रही, लेकिन लड़की कहती है हर पहिले मिलन में घाटा तू लगा गइला 50 रुपया के चॉकलेट दे के 500 के लिपस्टिक तू वही भाव में रह जाए कैसे तो 50 रुपया के चॉकलेट दे के 500 के लिपस्टिक तू रुपया के चॉकलेट दे के 500 के लिपस्टिक छोड़ रहे बजवा दे बजवा एमा बजवा एमा बजवा हई लड़का के देखा तड़ू ए जादव जी के लड़का है, जादव जी के वो मिजाजी लड़का है, एकरा लगे लगबू अभी छोट बड़ू से समझावत था नहीं इनकर लेखा गो लड़की रहे जादव जी के लड़का से झुरा गए ठीक ना अझुरा के तो दिस डेट अपन बतिया देलस लड़का आदिश डेट बतियावे में आगही बा लड़का कहे के भाव लड़किया कहती है कि फोटो लगाई देलस हमारा जवानी में हर फोटो लगाई देलस हमारा जवानी में तो हीरा के बेटा भुकाई के पर
तो हीरा के बेटा भूखा बिछाई के पटकाले हके परिया हरी काल कटहले बाबा ओ हरी बिछाई के पटकाले बाबा किया लगाई अरे ठंडा हमारा पानी में तो हीरा के बेटा अब की करे के बोला बोलो। अच्छा हमारा प्यारा भाई हीरो भाई आ जाओ।